त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी आए हन हमन सकरी, अउ आज बिहन्ना रहेन मोपका म, तो अभी आ चुके हन हमन सकरी, अउ अभी जावत हन रावण मारे दुनों झन करण अर्जुन मन। तो देख सकत हा, बने रहा ब्लॉग में, मजा आही तुमन का। त संगवारी हो, दशहरा के ढेर सारी शुभकामनाएं तुमन का। तो अभी आ चुके हैं रावण मारे, तो देखा रावण तो अभी ले चिथरी पिथरी हो चुके हवे, काहे कि बहुत बड़े रावण हा, त आदमी मन नहीं अलगा सकत हे ओला, जेसीबी आए अलगा, देखा तुमन का। त संगवारी हो, आगे बढ़थन, देखाथन तुमन ला रावण ला। तो रावण हा तो पूरा लगत हे हाल डोल चुके हवे। माशाअल्लाह, सुभान अल्लाह, क्या कारीगरी है। इस फनकार ने तो खुदा की कुदरत को ही बदल कर रख दिया। त संगवारी हो, एती बर रामलीला चालू होने वाला है। देख सकता पूरा खमखम ले पूरा भीड़ हो चुके हवे। तो देख सकता पूरा ये देहू लइका का करत हस बे? तो संगवारी हो, का करत देखे हा तुमन, तो बने रहा ब्लॉग में, मजा आही, एक एक नंबर के दिखाबो तुमन का। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। संगवारी हो, ए हा काय तेका बताहा गा, मैं तो नहीं जान पात हूँ, मैं हा, तुही मन बताहा। चल, चल, तो ओती बर चल, ओती बर चल। संगवारी हो, भीड़ के मारे आदमी नहीं अमाथे सकरी में, देख सकता तुमन। त संगवारी हो, तुंखर लड़ाई खपा गे डोकरा डोकरा मन के। त संगवारी हो, मन कहथे, "मैं मारूं रावण ला, मैं मारूं रावण ला," कहथे। त देख सकता, यही लंग युद्ध होने वाला है भाई। त संगवारी हो, रावण ह बिना जरे अभी ले छिदी बिदिर हो गए हे। त जले के बाद तो लगत हे, ये लकड़ियों ह नहीं बाँची, ये दाई, गजब बेइज्जती। गजब बेइज्जती है। त संगवारी हो, मस्त माहौल हावय, देख सकता एकदम चकाचक वाला। ए दे एती बर डेढ़ सौ म छह ठा कथे भाई। त संगवारी हो, मोर संगी फिर एक बार मिल चुके हवय, तो ये आजे नहीं घुमाथे, आज एला मैं घुमात हूँ, नहीं का? त भाई रे, तोला अपन गांव के रावण ह कइसना लगत हे? कुछ बताहा हमर देखइया मन का। नहीं, मुझे मजाक नहीं उड़वाना अपनी चीज का, मैं नहीं बताऊंगा। भाई, मैं तो रावण तो फिलहाल तो बने नहीं है वो अच्छा, और पब्लिक मन ले ये कहना चाहत हूँ कि पूरा वो ये वीडियो ला वायरल कर दे और रावण मन ला दिखाना चाहत हूँ, और वो ये न्यूज़ छप जाए हरिभूमि में। You serious? और भाई मन के तक सीन ले ले, काहे कि एकरो मन, एहू मन आ जाए, भाई एहू मन साथ में हे भाई। चल, चल। त संगवारी हो, देख सकता है कितना खुश हवय बेइज्जती करके, नहीं का? अपन गांव कोई इतना बेइज्जती करथे? गांव के बहुत बेइज्जती होथे, काबर से सिटी अंदर हरे। हाँ। बेइज्जती बहुत करथों आदमी मन के। और रावण के देखा, इतना बड़े बिलासपुर में, छत्तीसगढ़ में सिटी में रावण। बिन जले, बिन जले छिदिर बिदिर हो गए। संगवारी हो, कैमरामैन बंटी साहू के साथ मोहन यादव भाई। तो अभी जावत हन हमन सब झन एखर गांव वाला सेंटर लेवल ले। चल, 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 चल। त भाई, तोर गांव के रावण कइसना लगत तोला, तेका का? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। त संगवारी हो, आज ना रावण जिंदा रहितिस ना, त अपन पुतला ल देख के सुसाइड कर लेतिस ना भाई। हाँ भाई। संगवारी हो, हमर दोस्त ह बाबा ल ऐसी खिलात हे ना भाई, कुछ बोलना चाहत हस? मांगे हस तो नहीं जाओगा। संगवारी हो, हमर राम भगवान ह रेडी हो चुके हवय, तो एती बर हनुमान अउ एती लक्ष्मण वक्ष्मण सब हवय। तो संगवारी हो, सब झन जावत हन एदे, चला, चला गा। त संगवारी हो, जबरदस्त भीड़ हवय, देख सकथा। संगवारी हो, हमर मोहन भैया ह अकेले अकेले फल्ली ल दबात हे। कहाँ हे फल्ली का? फल्ली मा हवय। अच्छा, अच्छा, नहीं दबात हे, नहीं दबात हे, सॉरी, सॉरी। तो देख सकत हो संगवारी हो, रावण ह धरे धरे रहिस, मगर अभी बुझात हे तइसे लगत हे। जरा से, जरा से, जरा से, जरा से। त संगवारी हो, रावण ह अभी अधमरा मर चुके हवय, अउ बाकी के आधा कल खतम हो सकथे, आशा हवय। तो